ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग योगेन अंधारे के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री ह देश म बाढ़त डिजिटल भुगतान म संतोष व्यक्त करिन। आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म प्रधानमंत्री ह किहिन कि यूपीआई जोरलगहा ढंग ले देश के अर्थव्यवस्था म हिस्सा बनिस। राज्य सरकार ह प्रदेश म बिना अनुमति धरना, जुलूस, रैली, प्रदर्शन अउ भूख हड़ताल म रोक लगा दे हे। अउ पंचायती राज दिवस के मौका म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह छत्तीसगढ़ के ग्राम पंचायत मन ल बढ़िया काम बर वर्चुअल पुरस्कार दीन। एमा छत्तीसगढ़ ल 12 ले जादा पुरस्कार मिले हे। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह देश म बाढ़त डिजिटल भुगतान म संतोष व्यक्त करिन। आकाशवाणी म आज मन की बात कार्यक्रम म ओमन किहिन कि यूपीआई जोरलगहा ढंग ले देश के अर्थव्यवस्था म हिस्सा बनत हे अउ लोगन मन एखर माध्यम ले दूर-दराज के गांव अउ नान्हे शहर म लेन-देन कर सकत हे। प्रधानमंत्री ह लोगन मन ल संकल्पबद्ध होके डिजिटल भुगतान ल अपनाए बर किहिन। श्री मोदी ह किहिन कि प्रौद्योगिकी ह मनखे मन के जिंदगी ल बदलत हे। एह दिव्यांग मन के जिंदगी ल घलोक सरल बना दे हे। श्री मोदी ह जल संरक्षण के महत्व म चर्चा घलोक करिन। ओमन किहिन कि वेद अउ पुराण म पानी बचाए अउ तरिया बनाए के सामाजिक आध्यात्मिक कर्तव्य बताए गे हे। प्रधानमंत्री ह किहिन कि ए बेरा आजादी के 75वां साल के आजादी के अमृत महोत्सव म देश जउन संकल्प लेके आगे बढ़त हे, ओमा जल संरक्षण घलोक शामिल हे। ओमन किहिन कि अमृत महोत्सव के बेरा देश के जम्मो जिला म 75 अमृत सरोवर बनाए जाही। छत्तीसगढ़ योग आयोग के पांचवा स्थापना दिवस के बेरा म राजधानी रायपुर के शहीद स्मारक भवन म काली ले तीन दिवसीय राज्य स्तरीय योगासन प्रतियोगिता शुरू होही। कार्यक्रम के अध्यक्षता समाज कल्याण मंत्री अनिला भेड़िया ह करही। उहें, माई पहुना के रूप म कृषि मंत्री रविंद्र चौबे उपस्थित रही। कार्यक्रम म 15 साल के कम उमर के बालक बालिका मन बर योगासन प्रतियोगिता आयोजन करे जाही। उहें, 26 अप्रैल के पंडित रविशंकर शुक्ल विश्वविद्यालय म 1000 योग साधक मन डहार ले सूर्य नमस्कार अउ विशेष योगाभ्यास करे जाही। राज्य सरकार ह प्रदेश म बिना अनुमति धरना, जुलूस, रैली, प्रदर्शन अउ भूख हड़ताल म रोक लगा दे हे। गृह विभाग के अपर मुख्य सचिव सुब्रत साहू ह ए संबंध म जम्मो कलेक्टर मन ल आदेश जारी कर दे हे। ओमन किहिन कि प्रदेश म कानून व्यवस्था ल बनाए राखे बर ए कदम उठाए गे हे। इही बीच, नवा रायपुर स्थित एनआरडीए परिसर म नवा रायपुर संघर्ष समिति डहार ले पाछू 3 महीना ले अनाधिकृत रूप ले पंडाल लगा के धरना प्रदर्शन करे जात रिहिस। एला देखत प्रशासन अउ पुलिस के टीम ह प्रदर्शनकारी मन ल उहां ले हटा के एनआरडीए परिसर ल कब्जा मुक्त करिन। बता दन कि पाछू दिन आंदोलन के दौरान एक ग्रामीण के मौत हो गे, जिहां दंडाधिकारी जांच समिति म ए पाए गिस कि पदाधिकारी ह डॉक्टर डहार ले बिना अनुमति अउ बिना पर्याप्त व्यवस्था के प्रदर्शन करे जात रिहिस। रायगढ़ म वकील मन अपन हड़ताल खत्म कर दे हे। ये वकील मन राजस्व न्यायालय म भ्रष्टाचार के विरुद्ध पाछू 72 दिन ले हड़ताल म रिहिन। प्रशासन ले मिले आश्वासन के बाद अधिवक्ता मन ये निर्णय ले हे, ये आंदोलन ल कुछ एक दिन बर स्थगित कर जाए, जेखर ले पक्षकार मन के हित सुरक्षित रह सकय। इहां बता दन कि रायगढ़ राजस्व न्यायालय म भ्रष्टाचार ल लेके तहसीलदार अउ वकील मन के कथित रूप ले झगड़ा अउ मारपीट होए रिहिस। एखर बाद वकील मन विरोध प्रदर्शन करत हड़ताल म चल दे रिहिन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। छत्तीसगढ़ ले जवइया 23 लोकल ट्रेन के परिचालन आज ले एक महीना बर बंद कर दे गे हे। मुख्यमंत्री के निर्देश म अपर मुख्य सचिव डहार ले रेलवे बोर्ड के अध्यक्ष अउ मुख्य कार्यकारी अधिकारी ला पत्र लिख के छत्तीसगढ़ ले जवइया जम्मो लोकल ट्रेन के परिचालन जस के तस जारी रखे के आग्रह करे गे हे। पत्र म कहे गे हे कि ये ट्रेन के परिचालन बंद करे ले पहिली यात्री मन बर कोनो प्रकार के वैकल्पिक व्यवस्था नइ करे गे हे। ए ट्रेन मन के बंद होए ले रोज यात्रा करइया छोटे व्यवसायी, रोजगार अउ शासकीय, अर्धशासकीय सेवा ले जुड़े मनखे, स्कूल अउ महाविद्यालय के विद्यार्थी मन ला आए जाए म असुविधा होही। आज राष्ट्रीय पंचायती राज दिवस हरय। ए मौका म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह ग्राम पंचायत मन ला बढ़िया काम बर वर्चुअल पुरस्कार दीन। एमा छत्तीसगढ़ ला 12 राष्ट्रीय पुरस्कार मिले हे। दीनदयाल उपाध्याय पंचायत सशक्तिकरण पुरस्कार बर जिला वर्ग म कबीरधाम जिला ला पुरस्कार दे गे हे। उहें, विकासखंड के वर्ग म पाटन अउ सूरजपुर ला राष्ट्रीय पुरस्कार मिलिस। एखर अलावा नौ ग्राम पंचायत मन ला घलोक राष्ट्रीय पुरस्कार ले सम्मानित करे गे हे। एमा धमतरी जिला के छिपली अउ हरदीभाटा, कोरिया जिला के चिरमी, बालोद जिला के पैरी, सूरजपुर जिला के बतसई अउ कबीरधाम जिला के केजेदाह ग्राम ला शामिल करे गे हे। ए मौका म छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री भूपेश बघेल ह प्रदेश के पंचायती राज प्रतिनिधि मन ला शुभकामना दीन। सिख समाज के नौवां गुरु, गुरु तेग बहादुर के 400वां प्रकाश पर्व के मौका म आज राजधानी रायपुर म साइंस कॉलेज मैदान म एक समारोह आयोजित करे गिस। समारोह म राज्यपाल अनुसुईया उइके ह किहीन कि गुरु तेग बहादुर आजीवन धर्म अउ मर्यादा के रक्षा म तत्पर रिहीन। ओमन किहीन कि गुरु तेग बहादुर जी के बलिदान देश के संस्कृति के गरिमा अउ उंखर सम्मान अउ रक्षा बर हमेशा प्रेरित करत रही। छत्तीसगढ़ व्यावसायिक परीक्षा मंडल डहार ले आज प्रदेश म पटवारी प्रशिक्षण चयन परीक्षा के आयोजन करे गिस। एमा 1,64,500 ले जादा परीक्षार्थी मन शामिल होइन। एखर बर प्रदेश म 601 परीक्षा केंद्र बनाए गे रिहिस हे। ए परीक्षा पटवारी प्रशिक्षण के 301 पद के भर्ती बर आयोजन करे गे रिहिस। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह काली भिलाई 3 म तहसील कार्यालय अउ उप तहसील कार्यालय के उद्घाटन करीन। ए बेरा म मुख्यमंत्री ह भिलाई 3, कुम्हारी, जामुल ल मिला के नवा अनुविभाग बनाए के अउ भिलाई 3 म उप रजिस्ट्रार कार्यालय खोले के घोषणा घलो करीन। मुख्यमंत्री ह किहीन कि भिलाई 3 म जल्दीच उप पंजीयक कार्यालय खोले जाही। कार्यक्रम म श्री बघेल ह किहीन कि भिलाई 3 म तहसील कार्यालय के मांग पाछू कई साल ले करे जात रिहिस अउ ए क्षेत्र के जनता मन बर ए आवश्यक घलोक रिहिस। राज्यपाल अनुसुईया उइके अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय के राजधानी रायपुर स्थित शांति सरोवर म प्रशासक, कार्यपालक अउ प्रबंधक मन बर आयोजित अखिल भारतीय प्रशासनिक सम्मेलन के शुभारंभ करीन। ए अवसर म राज्यपाल ह किहीन कि प्रशासन शासन व्यवस्था के आधार हे। प्रशासन जतेक कुशल, उत्तरदायी, कर्मठ अउ ईमानदार होही, प्रशासन ओतकी जिम्मेदार अउ सक्षम बनही। सम्मेलन म मुख्यमंत्री ह घलोक कार्यक्रम ल संबोधित करीन। राजधानी रायपुर के पंडित दीनदयाल उपाध्याय ऑडिटोरियम म काली 25 अप्रैल ले राष्ट्रीय सहकारी सम्मेलन अउ राष्ट्रीय पुरस्कार वितरण समारोह के आयोजन करे जाही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह ए समारोह के शुभारंभ करही। ए सम्मेलन छत्तीसगढ़ के राज्य सहकारी बैंक डहार ले आयोजित करे जात हे। आखिरी म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री ह देश म बाढ़त डिजिटल भुगतान म संतोष व्यक्त करीन। आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म प्रधानमंत्री किहीन कि यूपीआई जोरलगहा ढंग ले देश के अर्थव्यवस्था के हिस्सा बने हे। राज्य सरकार ह प्रदेश म बिना अनुमति धरना, जुलूस, रैली, प्रदर्शन अउ भूख हड़ताल म रोक लगा दे हे। अउ राष्ट्रीय पंचायती राज दिवस के मौका म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह छत्तीसगढ़ के ग्राम पंचायत मन ल बढ़िया काम बर वर्चुअल पुरस्कार दीन। एमा छत्तीसगढ़ ल 12 राष्ट्रीय पुरस्कार मिले हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।